समय करा दे और नर के कर ले। ए रे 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 रे। ए रे समय करा दे और नर के कर ले, लोगो समय आवणी जाणी रे। के समय करा दे नर के कर ले, समय आवणी जाणी। और समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी रे। समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी। तेरा समय करा दे नर के कर ले, समय आवणी जाणी रे। समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी रे। प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी। के समय करा दे नर के कर ले, समय आवणी जाणी। समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जा बाणी। जब इंसान का समय ठीक हो, फिर दुश्मन आगे तै हालचाल पूछ के जागा और आगे तै राम राम करके जागा। Hello, hello. लेकिन ये समय इतनी बुरी चीज है, हेलो। जब इंसान की खराब आती है, हेलो। फिर कोई पास बैठने से भी डरता है। क्या बात है? जना कोई कोई थोड़ी बहुत मदद ना मांग ले। पहली बात मैं जिक्र करा कि किसका समय खराब आया, समय के कारण के तै के करना पड़ गया। पहली बात में सुनेंगे। हाँ। बहुत अच्छे। ए रे समय का चक्कर चढ़्या शीश पे, समय का चक्कर चढ़्या शीश पे। गोरख जी डाटे थे मौसी के दर्शन करण की खातर, पूरणमल नाटे थे। ए रे धन माया के भरे खजाने, ना धन के घाटे थे। उड़े सियालकोट में, रे सियालकोट में सूर्य ग्रहण हुआ, पूरणमल काटे थे। सियालकोट में सूर्य ग्रहण हुआ, पूरणमल काटे थे। ए रे समय सुधी पे सुलेमान ने, ए रे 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 रे। समय सुधी पे सुलेमान ने दई बेटे की कुर्बानी। दूसरी बात में बताया, अपने एक हिंदुस्तान में ऐसे भी राजा हुए हैं जिसने भरी पूरी जिंदगी में कदे झूठ नहीं बोला, लेकिन समय फिर उसका भी खराब आया। अब सोचने की बात यह है, जिस इंसान ने अपनी भरी पूरी जिंदगी में कदे झूठ नहीं बोला, जब उसका समय खराब आ सकता है, तो थारे म्हारे जिसे लोग तो सुबेरे उठता ही गाय का भैंस के नीचे और भैंस का गाय के नीचे। सही बात है। सोचने की बात है ना। फिर हम राम जी तै न्यू कहेंगे, म्हारा तो बखत बहुत बेकार चल रहा है, राम जी ने बहुत माड़ी कर रखी म्हारे साथ। गलत बात है ये। दूसरी बात में किसका जिक्र करया है, सुनेंगे। के? बहुत अच्छे। क्या बात? ओहो। ए रे समय के कारण हरिश्चंद्र हरिश्चंद्र के समय के कारण, हरिश्चंद्र के सत भंडार भरे थे। एक ब्राह्मण ने राज मांग लिया, वचनां ते नहीं फिरे थे। लड़का, राजा, राणी तीनों घर ते बाहर करे थे। राजपाट वे का छीन लिया, बाकी सौ भार धरे थे। राजपाट का छीन लिया, बाकी सौ भार धरे थे। अरे समय के कारण हरिश्चंद्र ने, ए रे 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 रे। हाय। समय के कारण अरे हरिश्चंद्र ने बंदी के घर पाणी। समय पे प्यारा दोहरा ढल जा, समय बदल जा वाणी। समय पे प्यारा दोहरा ढल जा, समय बदल जा वाणी। तेरे समय का चक्कर चढ़्या शीश पे, समय का चक्कर और चढ़्या शीश पे। नल पुष्कर ते खेल्या था। राजपाट वे का छीन लिया और पास रहा ना धेला था। मित्र प्यारे बोल मारते, कष्ट गात में रे झेला था। चार प्राणी तीन जगह पे, भर्या पाट ग्या मेला था। और चार प्राणी तीन जगह पे, भर्या पाट ग्या मेला था। रे समय के कारण राजा नल ने, हे रे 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 रे, हाँ। समय के कारण राजा नल ने लोगो सुत्ती छोड़ी राणी ने। समय पे प्यारा दोहरा ढल जा, समय बदल जा वाणी। समय पे प्यारा दोहरा ढल जा, समय बदल जा वाणी। लेकिन आखिरी बात में दादा ने बताया है, इंसान चाहे कैसे ही कर्म कर ले, कैसे ही काम कर ले, छोटी सी जिंदगी है, हंस खेल के बिताणी है, किसी से कोई बैर नहीं लेणा। आखिरी बात में दादा ने के लिख्या है, सुनेंगे। आहा। ए रे समय के कारण गुरु मान सिंह, समय के कारण गुरु मान सिंह, बड़े बड़े राजा तिर गए। समय के कारण हीर और रांझा परले पार उतर गए। समय के कारण मोर ध्वज बेटे पे आरा धर गए। उस बेटे का शरीर चीर के न्यारा न्यारा कर गए। उस बेटे का शरीर चीर के न्यारा न्यारा कर गए। श्री लक्ष्मी चंद कहे इस दुनिया में, हे रे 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 रे। लक्ष्मी चंद कहे इस दुनिया